जय झूलेलाल दोस्तों। थधिड़ी अचण वारी आहे और थधिड़ी लाइ सभिनि खां पहिरियां मां खणी आई आहियां तव्हां सभिनि जे लाइ टेस्टी डिलीशियस भाॼियुनि जी रेसिपी। त सभिनि खां पहिरीं भाॼी अॼु असां ठाहियूं था सिंधी सेल भाॼी। हिते मां वॾा बसर खयां, बसरनि खे रफली वढे वरितो आहे। ॿ टे टमाटा खयां आहिनि, टमाटनि खे बि रफली वढियो आहे। हिकु ॻंढो थूम जो खयों, थूम खे बि छिले वरितो आहे। अदरक खे बि छिले वरितो आहे और ॿ टे सावन मिर्चनि जी बूंदियूं तोड़े वरितियूं आहिनि। हाणे सभिनि शइ खे विझां थी मिक्सीअ जे जार में। हिन खे असांखे न दरदरो पीसणो आहे, मतिलबु एकदमि सन्नो पेस्ट न खपे। त मां छा कंदमि, हिन खे बसि ऑन ऑफ कंदे हुए हीअं पीसे वरितो आहे। हे ॾिसो, तव्हां ॾिसी था सघो पेस्ट एकदमि दरदरो ठहियो आहे। हाणे हिन में मां हे धाणनि जी डंठलां थी विझां, मतिलबु धाणनि जा पता न विझणा आहिनि, जेके पोइतों वारी डंडियूं हूंदियूं आहिनि न, उहे असांखे यूज़ करणियूं आहिनि। त थोरी सी मुठी जेतिरी मां उहा खई, उन खे बि विझी करे हीअं ई ऑन ऑफ कंदे हुए हिन खे दरदरो वापसि सां पीसे वरितो आहे। ध्यानु रखिजो, अगरि मसाले जी तव्हां पेस्ट एकदमि पतली ठाहे रखियव त भाॼीअ में मज़ो न ईंदो आहे। हिते मां टे नंढा वाङण खया आहिनि, वाङण में हीअं स्लिट लॻाए वरिता आहिनि। भिंडियुनि जे एजिस खे ट्रिम करे हुन में बि स्लिट लॻाए रखिया आहिनि और नंढे बसरनि में बि हीअं स्लिट लॻाया आहिनि। और हे मेहा आहिनि, मेहनि खे मां हीअं गोल गोल गतरनि में वढे वरितो आहे। आलूनि खे बि मां हीअं गोल गोल गतरनि में ई वढियो आहे। हाणे हिते कढ़ाई में मां तेल थी विझां, असांखे भाॼियुनि खे न डीप फ्राई करिणो आहे। तेल बढ़िया तेज़ धुएंदार गरम थी वियो आहे। त सभिनि खां पहिरियां मां हिते भिंडियूं थी तरे वठां। बाहि घटि न करणी आहे, तेज बाहि ते ई बसि भाॼियुनि खे तरे कढिणो आहे। ध्यानु रहे, हिते भाॼियूं जेकियूं आहिनि न 70% ताईं डन थी वञणी खपनि। हे ॾिसो, कलर न मटियो आहे भिंडियुनि जो, सिर्फ़ु हे थोरी सी तरिजी वियूं आहिनि। हाणे इन तरीक़े सां मां वाङणनि खे बि तरे वठंदमि। और हिन भाॼीअ में न जेतिरी कचरियूं कचरियूं नंढड़ियूं भाॼियूं खणंदव, ओतिरी हीअ भाॼी टेस्टी ठहींदव। त वाङणनि खे बि मां तेज बाहि ते बढ़िया गोल्डन कलर अचण ताईं तरे वठंदमि। हे जेके स्लिट्स आहिनि न, हे जीअं तव्हांखे गोल्डन नज़र अचनि, बसि इन्हनि खे ॿाहिरि कढे वठिणो आहे। हाणे इन तरीक़े सां असां मेहा तरे वठंदासीं। मेहनि खे बसि मां रहरो ॾिनो आहे और पोइ अधु इंच जी थिकनेस में हिन खे हीअं गोल गोल वढे वरितो आहे। इन्हीअ खे बि तेज बाहि ते तरंदासीं। जीअं हिन में हल्को सो गोल्डन कलर ईंदो, हिन खे लाहे वठंदासीं। कोई बि भाॼी वधीक डार्क न तरणी आहे। हे ॾिसो, जीअं हल्को हल्को सो सुनहरो कलर अचणु लॻे, बसि तेरी माली भाॼी खे लाहे वठो। हाणे आलू बि असां इन तरीक़े सां तरे वठंदासीं। आलूनि खे मां छिले करे अधु इंच जे मोटे पीसिस में वढे वरितो आहे। ॾिसो, तव्हां ॾिसी था सघो, इन खे बि असांखे ईअं गोल गोल ई वढिणो आहे। आलू फ्राई करण टाइम हिते मां लूणु विझी रखियो आहे, छोकी आलू अगरि फ्राई करण मां लूणु न विझंदासीं न, त जंहिं महिल भाॼी ठहींदी त आलू खाइण में मिठा लॻंदा आहिनि। आलूअ खे मां थोरो सिम बाहि ते तरियो आहे, छोकी आलू न त पोइ न ॻड़ंदव। इन लाइ आलू खे हिते 80% डन करे रखिणो अथव। इन खे धीमी बाहि ते तरिणो अथव। तेज बाहि ते तरंदव त आलू कचा रहिजी वेंदव और पोइ बि इहे भाॼीअ में ॻड़ंदव न। इन तरीक़े सां बसरनि खे बि तरे वठंदासीं। बसरनि खे तेज बाहि ते बसि हीअं हल्को सो ऑयल में कलर ॾियणो आहे और कढी वठिणो आहे। हाणे कढ़ाई में मां तेल ख़ाली करे वरितो आहे। हिन में मां हिकु कणची जेतिरो तेल छॾे रखियो हुयो और इन ई तेल में मां हे जेको पीठियल मसालो हुयो उहो विझी रखियो आहे। जेको बसर टमाटो थूम अदरक जो मसालो हुयो न, उहो मां विझी रखियो आहे। हाणे हिन मसाले खे असांखे चङी तरीक़े सां भुञिणो आहे। इन टाइम ते हिते मां लूणु विधो, हिकु नंढो चम्मच ॻाढ़ा मिर्च, हिकु वॾो चम्मच भरे करे धाणनि जो पाउडर, अधु चम्मच हैड, सभिनि खे बढ़िया सां मिक्स कंदमि। मसाले खे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते रखी रखंदमि, जेसि ताईं कि मसालो बढ़िया सां तेल खे छॾे न रखे। 5 मिंट थी वियो आहे मसाले खे पचदे हुए। हाणे हिन में मां हिकु नंढो चम्मच कश्मीरी ॻाढ़ा मिर्च विधा, हिन खे बि चङी तरीक़े सां मिलाए वरितो आहे। वापसि सां मसाले खे ढकु थी ॾियां और ढकु ॾेई करे हिन खे अञा 5 मिंट धीमी बाहि ते छॾे रखियो। हाणे तव्हां ॾिसी था सघो, सॼो तेल मथां तरिजी आयो आहे। हाणे हिन में मां हे फ्राई कयल भाॼियूं विधियूं आहिनि, जेके कि 80% ताईं डन आहिनि। इन खे हल्के हथनि सां मिक्स करिणो आहे, वधीक ज़ोर ज़ोर सां न मिलाइणो आहे, न त सॼी भाॼियूं हिते भुड़ी वेंदव। हाणे हिन में थोरो सो पाणीअ जो छंडो हणंदासीं और हिन खे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते 5-7 मिंट रखंदासीं, छोकी भाॼियुनि में मसाले जो फ्लेवर अंदरि ताईं एब्ज़ॉर्ब थी सघे। हे ॾिसो, 5 मिंट खां पोइ हाणे हे जेको भाॼी आहे हीअ ड्राई थी थींदी वञे, हिन मसाले खे एब्ज़ॉर्ब करणु शुरू करे रखियो आहे। त वरी मां ईअं थोरो सो हिन में छंडो विधो और वरी हिकु बार ढकु ॾेई करे हिन खे धीमी बाहि ते अञा 5 मिंट रखी रखंदमि। बसि 10 मिंटे में इहा भाॼी तयारु थी वेंदी आहे। इहो असां इन लाइ था कयूं ताकी भाॼियुनि जे अंदरि मसाले जो फ्लेवर वञी सघे। हे ॾिसो, 10 मिंट टोटल भाॼी लो फ्लेम ते पची वई आहे। हाणे तव्हां ॾिसी था सघो, भाॼी में जेको असां तेल विधो हुयोसीं सॼो मथे तरिजी आयो आहे। हाणे हिन में मां विधो सन्हा सन्हा वढियल धाणा,
थोरो सो हिन में गरम मसाले जो पाउडर विझी रखंदमि और टेस्टी डिलीशियस सिंधी सेयल भाॼी तयारु अथव। हाणे असां ठाहियूं था पंहिंजी ॿी भाॼी जेकी आहे निजो साॻ। हे बि इलाही माण्हू थधिड़ीअ में ठाहींदा आहिनि त हे बि ॾाढो टेस्टी लॻंदो आहे। त हलो तव्हां सां अॼु मां टेस्टी डिलीशियस निजे साॻ जी रेसिपी बि शेयर थी कयां। त हिते मां अधु किलो हिन लाइ पालक खई आहे। पालक जी पोइतऊं जी जणा हटाए करे मां हिनखे चङे तरीक़े सां 4-5 पाणी सां धोई वरितो हुयो। हुन खां पोइ हिनखे ईअं रफली वढे वरितो आहे। इन्हीअ जे साथ ई हिते मां खई आहे थोरी सी मेथी और थोरा सा धाणा। हिते तक़रीबन हिकु वॾी मुठी मेथीअ जी आहे और हिकु वॾी मुठी भरे करे धाणनि जी आहे। अगरि तव्हांखे मेथी हिन सीज़न में नथी मिलेव त तव्हां स्किप करे था सघो, सिर्फ़ु धाणा बि विझंदव त हलंदव। अगरि उहो न बि विझंदव, सिर्फ़ु पालक सां बि ठाहींदव तॾहिं बि भाॼी ॾाढी सुठी ठहींदी अथव। हाणे हिते मां 2 वॾा बसर विधा चॉपर में और हिनखे एकदमि सन्नो सन्नो वढे वरितो आहे। हथनि सां बि वढे था सघो, बसि एकदमि सन्नो वढिजो। हाणे असां टमाटनि खे चॉप कंदासीं। त हिन भाॼीअ में न थोरा टमाटा वधीक पवंदा आहिनि जंहिंसां कि हिन जो टेस्ट ॾाढो सुठो ईंदो आहे। त हिते मां 6-7 टमाटा विझंदमि और टमाटनि खे बि एकदमि सन्नो सन्नो वढे वठंदमि। छोकी असां ॿिए ॾींहुं रोटी खाईंदा आहियूं न त थोरी सी कोई सॉफ्ट भाॼी हूंदी आहे न त खाइण में ॾाढी सुठी लॻंदी आहे। हाणे हिते मां 10 सावा मिर्च खया आहिनि, हिकु ॻंढो थूम जो छिले करे खयो आहे और 2 इंच जो टुकर अदरक जो खयो आहे। सभिनि खे हीअं चङी तरीक़े सां अदरक कुटर वारे में कुटे वरितो। हाणे हिते मां हिकिड़ी तई खई आहे, हिन में विझां थी थोरो सो तेल। 1-1.5 कड़छी भरे करे असांखे हिते तेल विझिणो आहे। मां कौड़े तेल में ई भाॼी ठाहींदी आहियां, तव्हां रिफाइंड में ठाहे था सघो। तेल खे चङे तरीक़े सां मां तपाए वरितो आहे। हाणे हिन में अदरक थूम साए मिर्चनि जी कुटियल पेस्ट विधी हिनखे हल्को सुनहरो कलर अचण ताईं पचाए वरितो आहे। हाणे हिन में जेके सन्ना बसर वढे रखिया हुया उहे थी विझां और बसरनि खे बि कंटिन्यूअसली हलाईंदे हुए पचाईंदमि जेसि ताईं कि हिन में बढ़िया गोल्डन कलर न अची वञे। इन्हीअ टाइम ते हिते मां हिकु तेज पत्तो बि विझी रखियो आहे। हे ॾिसो बसर में ॾिसी था सघो बढ़िया गोल्डन कलर अची वियो आहे। बसि हिन खां वधीक असांखे बसरनि खे न पचाइणो आहे। त हिते मां विझां थी 1 नंढो चम्मच भरे करे कश्मीरी ॻाढ़ा मिर्च, 1 नंढो चम्मच भरे करे तिखा ॻाढ़ा मिर्च और इन्हीअ जे साथ ई जेके असां टमाटा 6-7 टमाटा वढे रखिया हुया न उहे हिते विझी रखिया। इन्हीअ खे बि हिन में मिक्स कयो। हाणे हिन में ॿिया मसाला विझंदासीं। त हिते मां विझां थी लूणु तव्हां पंहिंजे टेस्ट जे अकॉर्डिंग विझो। साथ ही में थोरा सा ॻाढ़ा मिर्च अञा विधा आहिनि। 1 वॾो चम्मच भरे करे धाणनि जो पाउडर विधो। अधु नंढो चम्मच हैड जो विधो आहे। मसाले खे चङे तरीक़े सां टमाटनि सां मिक्स कंदमि और हिनखे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते 5 मिंट छॾे रखंदमि ताकी टमाटर बढ़िया सां सॉफ्ट थी वञनि और जेको मसालो आहे इहो बढ़िया सां तयारु थी वञे। हे ॾिसो मसाले बढ़िया सां तेल छॾे रखियो अथई और जेके टमाटा आहिनि न इहे बढ़िया सां सॉफ्ट थी विया आहिनि। त हाणे हिनखे कड़छी सां असांखे थोरो चिथणो आहे ताकी टमाटा बढ़िया सां चिथजी वञनि। हाणे मसालो तयारु आहे। हिन में मां विझां थी हीअ पालक, इन्हीअ जे साथ ही हिन में वढियल मेथी और वढियल धाणा बि विझी रखंदासीं। मेथी और धाणनि सां हिन जो टेस्ट जाम सुठो ईंदो आहे। सभिनि खां पहिरियों मां पालक विझी रखी आहे और हुनखे ढकु ॾेई करे न 2-3 मिंट छॾे रखियो ताकी थोरी सी पालक श्रिंक थी वञे छोकी असांजो पैन पूरो भरिजी वियो हुयो। हाणे हिन खां पोइ मां हिते मेथी और धाणा थी विझां। इलाही जॻह ते बरसाति में बि मेथी मिलंदी आहे, इलाही जॻह में न मिलंदी आहे। त तव्हां ॾिसी वठिजो अगरि तव्हांजे शहर में मिलेव थी मेथी त ज़रूरु विझो, न त तव्हां स्किप करे रखिजो। हाणे पालक मेथी धाणा सभु विझी करे मां हिनखे ढकु ॾेई करे तेज बाहि ते 5 मिंट छॾे रखियो ताकी जेके साॻ आहिनि न इहे थोरा सा श्रिंक थी वञनि और हे पाणी छॾनि। हाणे हिन तरीक़े सां हिनखे बढ़िया सां चिथां थी। हिन में असां ॿियो पाणी न विझंदासीं छोकी जेके साॻ धोतल आहिनि हे पंहिंजो पाणी पाण कढंदा आहिनि। हाणे बसि असांखे हिनखे इन तरीक़े सां चिथणो आहे और वरी हिनखे ढकु ॾेई करे 10 मिंट धीमी बाहि ते छॾे रखिणो आहे। 10 मिंट खां पोइ तव्हां ॾिसी था सघो साॻ अञा सुसी वियो आहे। हाणे हिनखे ईअं कड़छीअ सां बढ़िया सां चिथंदासीं ताकी जेको पालक आहे, बसर आहे, टमाटो आहे, कुझु बि अलॻि सां पतो न पए, सभु कुझु पाण में बढ़िया सां बाइंड थी वञे। तॾहिं त साॻ खाइण में सुठो लॻंदो न त छा थींदव जंहिं महिल तव्हां साॻ खे सर्व कंदव पाणी अलॻि निकिरी ईंदव, साॻ अलॻि पियो हूंदो फड़ा फड़ा और बसर टमाटा अलॻि। हे ॾिसो केतिरो बढ़िया सां मां हिनखे चिथे वठो आहे। हिनखे चिथण में थोरो सो टाइम लॻंदो आहे बट हा फाइनल रिज़ल्ट इलाही सुठो ईंदो आहे। बसि 10 मिंट धीमी बाहि ते हिनखे छॾिणो आहे। हुन खां पोइ तेज बाहि ते हिनखे चिथे चिथे करे असांखे ठाहिणो आहे। वरी मां हिनखे ढकु ॾेई करे 5 मिंट
तेज बाहि ते छॾे रखो। हाणे ॾिसो सॼो तेल जेको भाॼीअ में विधो हुयोसीं उहो सभु मथां तरिजी आयो आहे। हाणे असांजी इहा निजी पालक ठही करे तयारु आहे। हिनखे इलाही माण्हू लसो साग चवंदा आहिनि, इलाही हिनखे ऐसी पालक चवंदा आहिनि, तव्हां जंहिं बि नाले सां चवंदा आहियो उहो तव्हां चई सघो था। हाणे हिते मां ठाहियां थी सन्ना पकोड़ा। सन्ने पकोड़नि लाइ मां ॿ बसर रफली वढे वरिता आहिनि, थोरा सा धाणा रफली वढा आहिनि, साथ में 3-4 सावा मिर्च बि रफली वढे वरिता आहिनि। हिते मां 5-6 वॾा चमच भरे करे बेसण खयो आहे, उन में स्वाद जे अनुसार लूणु, ॻाढ़ा मिर्च विधा, 1 पिंच हिते सोडा जी विधी आहे, खाइण वारी मिठी सोडा हुई। ऐं हाणे हिन में पाणी विझी करे हिन जो बैटर थी लॻायां। तव्हां बैटर जी कंसिस्टेंसी ॾिसजो, मां हीअं तव्हांखे मुंहं सां हिनखे न ॿुधाए सघंदी आहियां कि हिन में घणो पाणी पवंदो। थोरो सो बेसण घटि लॻे पियो त 1 वॾो चमच भरे बेसण मां अञा विझी रखियो आहे। हे ॾिसो ॾिसो हाणे हिते मां विझां थी 2 वॾा चमच भरे करे कोसो कोसो तेल। जे तेल में असां पकोड़ा तरंदासीं न उहो तपियल तेल हिते 2 चमच ज़रूरु विझो। हिन सां पकोड़ा ॾाढा क्रिस्पी और करारा ठहींदा आहिनि और खाइण में ॾाढा सुठा लॻंदा आहिनि, छोकी उहो खस्ता बि थींदा आहिनि। ठीकु आहे। हाणे ॾिसो तव्हां कंसिस्टेंसी ॾिसी था सघो, ये ईज़िली पोरिंग कंसिस्टेंसी में आहे, मतिलबु इसनखे असां ईज़िली ऑयल में पोर करे था सघूं। तेल बढ़िया गरम हुयो, गैस जी फ्लेम मां बंदि करे रखी हुई और 5 मिंट खां पोइ हिन में ईअं पकोड़ा थी विझां, छोकी वधीक तेल तपियल में विझंदासीं न पकोड़ा त मथां 1 मिंट में पची वेंदा और अंदरां कचाइजी वेंदा। त इन लाइ मां तेल खे तपाए वरितो, गैस जी बाहि बंदि करे रखी और हिनखे 5 मिंट थधो थियण ॾिनो। हाणे हिन में मां पकोड़ा थी विझां। पकोड़ा विझण खां पोइ मां गैस जी बाहि ऑन कंदमि और पोइ हिनखे तरंदमि। हाणे मां गैस जी फ्लेम ऑन कई आहे। पहिरियां 2-3 मिंट हिनखे तेज़ बाहि ते तरंदासीं, पोइ गैस जी फ्लेम मीडियम कंदासीं और पोइ मीडियम बाहि ते हिनखे तरंदासीं। हिन में तव्हांखे टेम्परेचर न एडजस्ट करिणो पवंदो आहे। जंहिं महिल बि तव्हां सन्ना पकोड़ा ठाहींदा आहियो न, टेम्परेचर थोरो सो एडजस्ट करिणो पवंदो आहे। पहिरियां तेज़ ते विझंदव, वरी 2-3 मिंट धीमी बाहि ते हिनखे पचाईंदव, वरी लास्ट में हिनखे तेज़ बाहि ते तरंदव। पोइ पकोड़ा बढ़िया क्रिस्पी करारा और खस्ता ठहींदव। हे ॾिसो टेस्टी डिलीशियस सन्ना पकोड़ा ठही करे तयारु आहिनि। हिनखे असां अधु करे करे तेज़ बाहि ते वरी ॿीहर बि तरंदा आहियूं, लेकिन छोकी असांखे थधिड़ीअ लाइ रखणा आहिनि न, त इन लाइ अॼु मां पकोड़नि खे ॿीहर न तरंदमि, न त उहो सुकिजी वेंदा, पोइ खाइण में मज़ो न ॾींदा। हे 1 बार फ्राई कयल पकोड़ा ई ॾाढा सुठा लॻंदा आहिनि ॿिए ॾींहुं खाइण में। हे ॾिसो बढ़िया पकोड़नि में गोल्डन कलर अची वियो आहे, हिनखे मां कढी वरितो। त सन्ना पकोड़ा बि ठही करे तयारु आहिनि। हाणे फाइनली असां ठाहियूं था तए वारी भाॼियूं। तए वारी भाॼियूं ठाहिण लाइ हिते मां 10-15 भिंडियूं खयूं आहिनि। सभु भाॼियूं कचरियूं खणिजो, जंहिंसां की टेस्ट जाम सुठी ईंदव। 3-4 लंबा सन्हड़ा वाङण खया आहिनि, 3-4 वॾा लंबा आलू खया आहिनि, 8-10 नंढड़ा बसर खया आहिनि और 8-10 परवड़ खया आहिनि। सभिनि भाॼियुनि खे मां चङे तरीक़े सां धोई वरितो आहे। हाणे भिंडियुनि जा 2 एजिस ट्रिम करे करे हिन में ईअं चीरो थी लॻायां, जंहिंसां की असां चेक करे सघंदा आहियूं कि भिंडी कीआणी त कान्हे और साथ ही मसालो फिल करण लाइ बि असांखे चीरे जी ई ज़रूरत पवंदव। और वाङणनि जा बि 2 एजिस मां ट्रिम कया, पोइ विच में वाङणनि खे अधु करे रखियो और हिन में हीअं डीप स्लिट्स थी लॻायां। ठीकु आहे। और वाङणनि खे वढण खां पोइ तुरंत पाणीअ में पिसाए रखिणो आहे, छोकी वाङण जल्दी कारा पइजी वेंदा आहिनि। आलूनि खे बि मां छिले वरितो आहे, हिन में बि हीअं गहरा गहरा चीर थी हणां और आलूनि खे बि जीअं कटंदमि तुरंत पाणीअ में पिसाए रखंदमि। जेके बि भाॼियूं कारियूं थींदियूं आहिनि न, हुनखे चीर ॾियण खां पोइ फटाफट सां पाणीअ में विझंदा वञिजो, जंहिंसां की उहो कारी न थियनि। परवड़नि जा 2 एजिस मां ट्रिम करे करे बसि हिनखे हीअं रहड़ो थी ॾियां। परवड़नि खे कॾहिं बि असांखे पीलर सां पील न करिणो आहे, हिन तरीक़े सां हिनखे चाकूअ सां रहड़ो ॾेई वठिणो आहे। हिनखे बि मां हीअं अधु करे वरितो आहे और हाणे हिन में बि हीअं चीर थी लॻायां। परवड़ कारा न थींदा, बट तॾहिं बि मां हिनखे कटे करे पाणीअ में पिसाए थी रखां। बसरनि खे मां छिले वरितो आहे और पुरतऊं जो तरफ ॾांहुं हीअं हिन में 4 चीर हयां। हाणे हिते मां मसालो थी ठाहियां, त हिते 1 नंढो चमच मां लूण जो खयो आहे, 3-4 चमच धाणनि जो खयो आहे, 1 नंढो चमच हैड जो, 1 नंढो चमच ॻाढ़ा मिर्च और 1 नंढो चमच ही अम्बचूर पाउडर। सभिनि मसालनि खे मां चङे तरीक़े सां मिक्स करे वरितो आहे। हाणे थोरो थोरो लॻभॻि 1-1 चुटकी मसालो असांखे हीअं भिंडियुनि में भरे वठिणो आहे। वधीक मसालो न भरिजो, न त भाॼी खाइण में टेस्टी न लॻंदव, सिर्फ़ु मसालो मसालो मुंहं में ईंदव। और वाङणनि जे चीरनि में बि हीअं मसालो बसि चङे तरीक़े सां अंदरि ताईं फिल करे रखंदासीं। एक्सेस मसालो न भरिणो आहे। जेके भाॼियूं लचीलियूं हूंदियूं आहिनि, जीअं वाङण भिंडियूं, इन्हनि में मसालो पहिरां लॻाइणो आहे। और जेके भाॼियूं हार्ड हूंदियूं आहिनि, जीअं आलू पटल, इन्हनि में मसालो पहिरें न लॻाइणो आहे। छोकी जंहिं महिल हिन जी चीरनि खे असां खोलंदासीं न मसालो विझण लाइ, त भाॼियूं टुटी पवंदियूं। इन लाइ हिननि में मसालो पोइ लॻंदो, कीअं लॻंदो उहो मां तव्हांखे अॻिते ॿुधायां थी। त आलूनि और परवड़नि में मां मसालो न लॻायो आहे। बसरनि में मां हीअं मसालो भरे थी वठां।
सभिनि में हीअं थोरो सो बसि हिकु हिकु चुटकी मसालो पवंदो। हाणे हिते मां फ्राइंग पैन खयों आहे। तए वारी भाॼी हमेशह फ्लैट बॉटम वारे पैन में ई ठाहींदव। तव्हां चाहियो त तए ते ठाहे था सघो या हिन तरीक़े सां फ्लैट बॉटम वारे फ्राइंग पैन में। हिते मां कड़छी खनि तेल खयों आहे, तेल खे चङी तरीक़े सां तपाए वरितो। हाणे हिन में भींडियूं वाङण रखां थी और गैस जी बाहि मां तेज रखी आहे। पहिरियां 5 मिंट भाॼीअ खे तेज बाहि ते ई सेकिणो आहे, जंहिंसां की हिन जी भिंडियुनि जी जेकी लिव हूंदी आहे उहा ख़तमु थी सघे और वाङणनि जी हेठां जी खल थोरी सोक थी सघे। छोकी अगरि खल सोक न थींदव न त वाङण पंहिंजी खल खे छॾे रखंदो आहे, पोइ खाइण में सुठो न लॻंदो आहे। हाणे 5 मिंट थी विया आहिनि त 5 मिंट खां पोइ मां हिते नंढड़ा वारा बसर थी रखां। बसरनि खे पचण में वधीक टाइम न लॻंदो आहे, इन लाइ मां हिनखे थोरो सो पोइ रखियो आहे। हाणे तव्हां ॾिसी था सघो वाङणनि जी खल सोक थी वई आहे, त हाणे मां हिनखे हीअं उथलाए थी वठां। इन तरीक़े सां भिंडियुनि खे बि उथलाए वरितो आहे। गैस जी बाहि घटि कई और ढकु ॾेई करे 5-7 मिंट हिनखे धीमी बाहि ते रहण ॾिनो आहे। हाणे भाॼियूं थोरी सी सॉफ्ट थी वियूं आहिनि। वरी मां हिनखे पलटंदमि। हे ॾिसो, हिन तरीक़े सां सभिनि भाॼियुनि खे असांखे उथलाए वठिणो आहे। तेल अगरि घटि लॻेव त थोरो सो तव्हां तेल विझी था सघो हिन टाइम ते। मुंहिंजी जेकी फ्राइंग पैन आहे न इलाही भारी आहे, त भाॼी हिन में फटाफट सां सिझी वेंदी आहे। 5-7 मिंट थिया आहिनि, भाॼी बढ़िया सिझी वई आहे। बसि थोरो सो मां हिनखे सोक कंदमि। त हिते मां हिन तरीक़े सां हिन में प्लेट रखी आहे और हुन ते वेट रखी रखियो आहे, जंहिंसां की भाॼी बढ़िया सोक थी वेंदी आहे। गैस जी बाहि घटि रखी हुई, घटि बाहि ते भाॼीअ खे 5 मिंट अञा सोक कयो आहे। हाणे तव्हां भाॼियुनि जो कलर ॾिसी था सघो, एकदमि बढ़िया गोल्डन कलर अची वियो आहे वाङणनि में। बसर बि बढ़िया सां गुलाबी थी विया आहिनि और भिंडियूं बि बढ़िया सां असांजी गोल्डन ब्राउन थी वियूं आहिनि। वधीक डार्क न करिणो आहे, न त भाॼी खाइण में न थोरी कसाड़ी लॻंदी। भिंडी हल्की हल्की सुनहरी हूंदी आहे न, तॾहिं खाइण में वणंदी आहे। त हे भाॼियूं असांजी ठही वियूं आहिनि। मां तव्हांखे एकदमि क्लोज़अप व्यू बि ॾेखारे रखियो। हाणे 2-3 मिंट हेठां मां बसि वाङणनि जी खल खे बड़ी तेज बाहि ते सोक करे वरितो आहे और सभिनि भाॼियुनि खे हिते तईअ मां लाहे वरितो और मसालो हे हटाए थी रखां, छोकी असां अञा ॿी भाॼी ठाहींदासीं न त मसालो सड़णु लॻंदो। थोरो सो हिते तेल विधो आहे, तक़रीबन 4-5 चम्मच। हिन में आलू पटल विझी रखिया। हिनखे ढकु ॾेई करे धीमी बाहि ते रखी रखियो आहे। 5 मिंट थी वियो आहे। हाणे हिननि खे असां हीअं पलटे वठंदासीं। ठीकु आहे, सभिनि भाॼियुनि खे चङे तरीक़े सां 5 मिंट खां पोइ पलटणो आहे। परवर और आलूनि खे असां तेज बाहि ते न पचाईंदासीं, छोकी ॻरण में थोरो टाइम वठंदा आहिनि। 5 मिंट खां पोइ हाणे हे भाॼियूं सॉफ्ट थी वियूं आहिनि। तव्हां ॾिसी था सघो चीर हिन जा खुली विया आहिनि। त हाणे मां फटाफट सां परवरनि खे हिकिड़ी प्लेट में कढी वठंदमि और आलूनि खे बि कढी वठंदमि। हाणे असां हिन में मसालो भरंदासीं न, त असांजी भाॼियूं टुटंदियूं न और मसालो बढ़िया सां अंदरि ताईं वेंदो। अगरि असां कचियुनि भाॼियुनि में मसालो भरूं न त छा थिए, मसालो मथां मथां रहिजी वञे, अंदरि न वञी सघे, छोकी इहे भाॼियूं हार्ड थींदियूं आहिनि न। त अगरि असां जोर सां चीर खोलूं त भाॼियूं टुटी पवनि। इन लाइ मां हिनखे थोरो सो सेक ॾेई करे पोइ हिन में मसालो भरंदी आहियां, जंहिंसां की मसालो अंदरि ताईं वेंदो आहे और भाॼी खाइण में फिकी न लॻंदी आहे। इन तरीक़े सां असां आलूनि में बि मसालो भरे वरितो आहे। भाॼी थोरी गरम आहिनि। ठीकु आहे, वापसि सां हिनखे तई में रखूं था। थोरो सो तेल विधो आहे और हिन में मसाले वारो साइड असांखे हेठि रखिणो आहे। जीअं आलू में मसालो लॻायो आहे न, उन तरफ़ ॾांहुं उन खे हेठि करे रखी रखियो आहे धीमी बाहि ते। धीमी बाहि ते आलू 5-7 मिंट खां पोइ बढ़िया सुनहरा थी विया आहिनि। हाणे हिनखे मां पलटे वरितो आहे और इन्हीअ में ई मां हे परवर रखी रखिया आहिनि, छोकी परवरनि खे पचण में हाणे वधीक टाइम न लॻंदो, लेकिन आलू सिझण में थोरा टाइम वठंदा आहिनि। थोरो सो तेल विझी रखियो। हाणे परवरनि खे बि बढ़िया सां मसाले जे तरफ़ ॾांहुं असांखे सोक करे वठिणो आहे। हे ॾिसो, परवरनि खे बि मां मसाले जे तरफ़ ॾांहुं सोक करे वरितो आहे। आलू बढ़िया सिझी बि विया आहिनि और बढ़िया गुलाबी बि थी विया आहिनि। तव्हां कलर ॾिसी था सघो केॾो सुठो आयो आहे, एकदमि बढ़िया गोल्डन कलर आयो आहे। थधिड़ीअ जी ॿी रेसिपी अगरि तव्हांखे ॾिसणी आहे त असांजे पेज खे फॉलो करणु न भुलिजो। मिलूं था अगली रेसिपी सां। जय झूलेलाल।